जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनु ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे ममा गांव में दूसरा दिन, कल के माता रात हर मान रहे संगवारी हो। तो आज अभी बर्तन मंजई चलत होही, वही इतना रात से देखो ये, ये बर्तन मांजत हन बिहनिया बिहनिया ले। यहाँ अच्छा लगत है। अब हमार बउआ भी आहे ना बउआ, ते में चाचा एकर बाबू आहा संगवारी हो। तो देखो कितना अच्छा लगथे सुबेरे सुबेरे। उहाँ नहीं करो मैं, हाँ, काबर के मैं रात में मांज डरथन ता, इहे मांजत हन संगवारी हो, जिसने चला करथे कतनो भी बर्तन के मजा नहीं नल है। तो मस्त बढ़िया है, हमर मॉर्निंग के शुरुआत हो चुके है बहुत ही खूबसूरत तरीका से। और जी पर देखो वहाँ रे हमारे बाबू बेटू मन हा। बाबू, बाबू। ते आए बोले था। तो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, सब लइका मन मस्त बढ़िया ओती खेलत हे। तो वो वाला घर जो सामने हमन उतरेन ना, वो वाला हरे हमर नानी मन के घर। एती बर ए दे अउ हे साइड में एक ठो, ठीक है, वो वाला हरे ममा मन के घर। अउ एती बर हमर देवर बाबू ह का करत हे भाई, पानी भरत हे ना गा चंदन। ये दे, मस्त बढ़िया नल लगे त अच्छा बनिस ना, लेकिन अच्छा है नहीं तोर बर। हाँ। आ एती बर गन्ना वन्ना के पेड़ है, देखो ये दे, नोनी कहाँ दिस गन्ना धर के आबे कहिके। सेमी पेड़ संगवारी हो, आमा वामा। अउ गांव घर के देखो ये दे मस्त बढ़िया छानही वानही के घर। अउ एती हरे मौसी मन के घर, जो मौसी मन यहाँ रथे उकर मन के। तो एती हवे एदे हमर मौसी, ए हरे मौसी मन के घर संगवारी हो। एमेर मस्त बढ़िया एदे आंगन में खाना वाना बनाथे। अउ एती बर देखो यहाँ दे बड़े जान पेड़, गली, गांव के मस्त बढ़िया गली। मस्त है। बहुत ही अच्छा लगथे। अउ एती बर देखो हल्दी कितना सारा पेड़ हे भाई, बहुत सारा पेड़ संगवारी हो सब्बो डहार, मतलब यहाँ बहुत ही ज्यादा पेड़, जेती देखबे तेती। पहले अउ ज्यादा रहिस कथे, पर अब नहीं है ना चंदन, पहले अब्बड़ पेड़ रहिस ना, वो साल आए रहेन ता अब्बड़ के ला कटवा देव ना। यहाँ बाबू बेटू ओती बर खेलत हे। सबके घरों घर में नल दे दे यहाँ भी, जैसे हमर कोती दे नहीं तैसने। अरे वो बल्लू जी वहाँ दे फीलिंग में गए हैं, वहाँ दे। बल्लू। अरे यार। अरे हाँ। टोर दादा, हम कच्चा कच्चा नहीं टोरन बहिनी, हमर से नहीं अमरावे, अमरा जाही। हमर लइका पर मत गिराबे डंडा लो ना। देखा मैं तोड़ा तो कदे चाहत हूँ। देखा दे। दे तोड़ैया है। तो अभी हमन हा बैठे हन जाम पेड़ जगह। ये देखो, अब बल्लू जी वहाँ दे चढ़े हे बे, अउ एक ठो टोरे हे बे, यहाँ दे लइका मन हा। चलो दिखा तो कितना पक्का और एकदम मस्त सुंदर दिखत हे बे ना। ये दे। बाबू खाई काम ना। संगवारी हो, ए हरे हमर एती बड़े मामी, जो कि अभी नहा के आवत हे। के बज गे? 2:30 बज गे हे वो। ए दोनों झन मामी मन मत बनाव कथे। खेत गे रहिसे संगवारी हो, धान वान लू के आइसे ना मामी, तब तिल नहा वहा के आइसे बेचारी, 2:30 बज गे, भी खाना नहीं खाए सो एको घई खात हव ना। लइका मन ह बइहा भूथा कस घूमत हे यहाँ आके। तो संगवारी हो, देखो एती बर यहाँ करेला कतक फरे हेवय, तो अभी करेला भी तोड़बो घर लेगे बर संगवारी हो। मतलब सब डहार हेवय, पाक पाक गे हे ज्यादा। एती बर देखो यहाँ दे सब डहार हेवय, ठीक है, तो तोड़बो मस्त बढ़िया। यहाँ, यहाँ। ये देखो, हमर मौसी आ गए हे मेरा गोठियाए बर, ओती नहीं है का? मौसी हरे मौसी। क्यों कर? काय साग खात हस वो? दाल बस बनाए आज, दाल भात खात नानी है। यहाँ दे उठ गए है। हाँ, उठिस ताने ती बनाए हूँ। त आम, आम, आम। आही तब आही वो, शौक से बड़ है वो। ओ देखो, एती बर गाड़ी बइला संगवारी हे, ददा रे, चेक पे चेक हो गिरिस ना। ये रद्दा अच्छा नहीं है का? ट्रैक्टर ला कैसे उठाइस वो मौसी? ट्रैक्टर वाला आरी झुकेला। आय। ए बउआ, नहीं रोवाना हे, एती कुकरा संगवारी हो नाने हे, हमला लेगे बही, ऐसे कह के मामी हे। ना, नहीं थी, नान दादा मोर लइका लाथे। वाओ, ये देखो, कहाँ गे रहे हो बल्लू? मछली पकड़े। यहाँ देखो संगवारी हो, कितना जबरदस्त बड़े बड़े वाला कोतरी टेंगना हो। अउ का कथे? अउ का कथे? खोपसी। पंकज यहाँ दे चाची। कहाँ है पंकज गया? का मछली है बेटा? आ चाची, ये तो सांप वाली मछली। जिज्जी कथे। चाची, सांप वाली मछली। जिज्जी, हाँ, जिज्जी बेटा। ये धरे बर एकदम लुहुर तुहुर हो गए हे। हाँ, जिज्जी, हाँ। ये हाथ ना डालही सीधा मत ना। तो संगवारी हो, आज सुबेरे कन यहाँ देख कितना बड़ बड़ कांदा, मतलब कोचई खन के लाने हे। मस्त बढ़िया, देखो पूरा बढ़िया हाथ का धुर मा हवय झोला मा। ओमा अउ हे संगवारी। ये हरे हमर ममा, बड़े ममा। अउ ये हरे बड़े मामी। बाबू है। नहीं बेटा, ये ह पूरा मछरी वाला बन गे। खवा दादू। अच्छा, ले। नहीं खा, नहीं खा, नहीं खा। दे दे रा, नानचुन खाही, दे दे टार। गदेली फदेली मत डालना का। हाँ, वही बात है। पानी में साफ करत हूँ। यहाँ पे बरबट्टी है ना। ये हरे छोटे ममा संगवारी, मछरी देखे ला आथे। तो संगवारी हो, मस्त बढ़िया नानी नाना मन ह एदे घर उठात हेवय। एक, दो, तीन रूम के मस्त बढ़िया, ज्यादा पर नहीं, छोटे सी बनात हे अभी संगवारी हो, वो भी इंदिरा आवास आहे त, ठीक है। तीनों झन नहीं मिलत हे। मामी। ए ना, संगवारी हो, मस्त बढ़िया नहा धो के रेडी हो चुके हैं। नानी नाना गाँव आए हन तो ठीक है, अभी चूड़ी उड़ी मन ला सब ला चेंज कर लेहूँ। घर में पहने रहेंव तेला एकर सेती, काबर कि नंग लगे वाला गड़े रहेंव, बाबू ह रोथे गड़थे वड़थे त, तेकर सेती निकाल देथंव संगवारी हो। मैं ज़्यादा देर तक नहीं पहने रहूँ, मोला पसंद भी नहीं आए। लइका ह बने रथे, मोला बने लागथे। ठीक है, तो नानी नाना मन के घर कइसे लगिस त बताहू, काबर कि ज़्यादा बड़ नइ हे संगवारी हो, छोटे छोटे हे, मस्त बढ़िया छानही वाला हरे, अच्छा लगिस हे। हर साल जाना, हर साल अच्छा लगथे, तो मस्त बढ़िया। अउ वहाँ ना आप मन ह मछली वछली नहीं खात हो त स्किप कर दो ओला, मतलब कि अब ओ मन ह खाथे भाई, ओकर मन के वो रोजी रोटी हरय, ओला मार के लाथे, बेचथे, ठीक है। तो हमन तो ओला मना नहीं कर सकन संगवारी हो कि तुमन मत मारो, तो मत ये करो, ओकर मन के धंधा हरय ना। तो मस्त बढ़िया अच्छा लगत हे, हाँ। अउ का बोले जाए, बल्लू जी हाँ अभी यहाँ आके मछली वछली पकड़े आए तो नहीं, लेकिन चल देथे ममा मन करा। अउ रहे बात नंदिया के, तो नंदिया तो मैं अभी नहीं गे हूँ, काबर कि बहुत पानी हे कि कहा दिस, बाबू भी छोटे ना, तो कहाँ नंदिया वंदिया में लेगहूँ, ऐसे कह के नहीं गे हूँ, नहीं लेगे हूँ। तो अगले बार जाबो तो पक्का लेगहूँ संगवारी हो, वहाँ के नंदिया। अउ बारी इतना अच्छा रथे, आनी बानी के सब्जी वब्जी सब रथे, मस्त मजा आ जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, अउ नंदिया के मछली ना बड़ मिठाथे, बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो आप मन ह मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मस्त बढ़िया हमन ह का बोलथे मछरी वछरी निमेराथे मामा मामी मन मिल के, ठीक है। अउ नाना बस है ना उतना ज़्यादा वीडियो में नहीं आए, काबर कि मैं वीडियो बनात हों ना, त अतना टाइम नाना रहिबे नहीं करे। अउ रहिथे बेचारा है ना थोड़ा एती तेती, एती तेती, अभी धान वान लुवई चलत ना, त ओती व्यस्त रथे, तेकर सेती ना ओकर वीडियो नहीं बना पाओ संगवारी हो, ठीक है। तो मस्त बढ़िया आप मन ह ब्लॉग में बने रहो। चलो अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, ठीक है। तो लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो लास्ट तक जरूर देखो संगवारी हो।